जिसने अपनी ओट जामी। 5 साल की होई, न्यू सोची मेरी 5 की होगी, आज मेरी 10वीं में होगी, आज मेरी पढ़ेगी, आज मेरी कोर्स करेगी। आज मेरी बेटी कटकी मर जाएगी, इनका नाश जा रहा है। खड़ी कर राखी हैं, या वा छोरी काट के गेरी, उड़े खड़े क्यां कोनी करे? पुलिस वाली, लेडीज पुलिस म्हारे इस हालात ने देख के ने पीछे खड़ी खड़ी दांत पाड़े हैं। बेटी पढ़ाओ और बेटी बचाओ, बेटियां के दो हाथां में एक एक डंडा और एक एक पिस्टल, इस तै फालतू किम्मे भी ना दो और ना पढ़ाओ। क्यां तै इनका बुआ, भाण, बेटी, माँ कुछ भी कोनी के, क्यां ते बांझ हैं। मैं पूरी जनता ते यही उम्मीद करूँ रे, मेरी बेटी ने किमे तो दे दो। कि मेरी तो या वीडियो, मन्ने किसे तै कोई लेना देना नहीं ने, लेकिन मैं न्यू चाहूँ हर घर पर पहुँचे। भाई हैं मेरे, जेठ देवर हैं, मैं तो एक गाम तै बहू हूँ, मैं आज तक घर तै नहीं लिकड़ी थी। हम एक राजी खुशी उरे कर जाण लाग रहे थे कोई सामान लेने। ये मेरे पुलिस वाले भाई भी हैं, मेरे बेटे भी हैं, इनका के है, सरकार का के है, इनने भी बढ़ाओ और इनने भी बढ़ाओ और फूट डालो, राज करो। सब तै बढ़िया नीति अपना राखी, आराम तै बैठी सै सरकार तो सही मजे ले रही है, लेकिन म्हारा कोई फर्क नहीं। इब म्हारी जो ये पुलिस प्रशासन की मेरी बेटी, मेरी बाहण है, ये भी मन्ने घूरण लाग रही हैं। मन्ने के किसे पद तै हटा देंगी? मैं तो एक सीधा पाधरा घर तै चाल के आ रही हूँ, लेकिन मैं उनने न्यू पूछूँ हूँ, इस जगह पर मेरी बेटी होए तो? मैं पूरी जनता ते यही उम्मीद करूँ रे, मेरी बेटी ने किमे तो दे दो। हम उस टाइम पर है ना, ये सब तै बड़ी गलती आपां ने के करी, आपां भोले भाले थे, एक आश्वासन दे दिया, दाग दे दो, कोई बात कोनी, भूल गए, मान गए, अपनी तो माटी खत्म हो रही थी। लेकिन उस टाइम अगर जो आपां शांति नहीं बरतदे ने, आज की ढाल कट्ठे हो लेंदे तो शायद ये लठ ले लेके खड़े कोनी होंदे। क्यां तै हम पिस्तौल लेके आ रहे हाँ, हम गोली मारां हाँ के? शांति तै हमने बोलण भी कोन दे के, रास्ते तै जाण लाग रही थी, बोले उरे ना खड़ी हो, क्यों धरती खरीद ली? प्रशासन ने धरती खरीद ली के? सरकार ने धरती खरीद ली? या फिर हमने वो भारत आजाद क्यों करया था? दे दे के एक मोटे मोटे डंडे बारणा का खड़े कर दो, भीतर राखो। रे उस बेटी कानी भी तो देख लो जो कति बिरान माटी करके मार दी रे, इनका भीतरला नहीं रोंदा के? मैं तो सारे तो पुलिस आला ने कहूँ हूँ रे, इनका भी तो बाहण बेटी होगी। मन्ने तार दियो, किस पद तै तारोगे? एक सीधी पाधरी घर ने टिकड़े छेतू टाल कर दूँ, उड़े बैठ के खा लूंगी। इस तै फालतू तो कुछ कोनी। एक मेरी सब तै बड़ी, मेरी तो या वीडियो, मन्ने किसे तै कोई लेना देना नहीं ने, लेकिन मैं न्यू चाहूँ हर घर पर पहुँचे। हर एक माँ के, उस माँ के आग लागे जिसने अपनी ओट जामी। 5 साल की होई, न्यू सोची मेरी 5 की होगी, आज मेरी 10वीं में होगी, आज मेरी पढ़ेगी, आज मेरी कोर्स करेगी। आज मेरी बेटी कटकी मर जाएगी, इनका नाश जा रहा है। के सरकार है? और मैं तो खुल के कहूँ भाई, किसी ने किमे कहना हो कह दियो, खुशी कॉलेज में एक ओड़े कांड होया था बीएससी नर्सिंग का, वो कॉलेज बंद सै। जेपी दलाल का कॉलेज कै आग क्यां तै कोन लगाई? जेपी दलाल का कॉलेज कै आग क्यों नहीं लगाई? उसका नाश क्यों नहीं करया? बंद क्यों नहीं हुआ अब तक? हैं? सारे न्यू कह दे हैं ना, शक की बुनियाद पर प्रशासन ने पकड़ लेना चाहिए। हाँ। सारी जनता का शक सै, शक नहीं, यकीन सै, 110% सै। तो उस जेपी दलाल ने क्यां तै कोन कर दे? क्यां तै सच में दलाल है के? हैं? सच में दलाल है के वो बंदा? आज मेरे इतनी आग लग रही है, मैं एक राह चालदी औरत थी, मेरा कोई लेना देना नहीं, हम एक सीधा गाम तै कपड़ा लेण जां थे, हमने कहा उरा खड़े मत हो, क्यों कोन खड़े हुआ? ले मैं खड़ी हूँ, किसी ने सरकारी काम है उसने भी भीतर कोन जाण दे, क्यों? बेच दिया सब किमे। वो उस कॉलेज कै क्यों नहीं लगा रहे फिर? ये सारे डंडे ले लेके और ये गाड़ी खड़ी कर राखी हैं, या वा छोरी काट के गेरी, उड़े खड़े क्यां तै कोनी करे? नहीं, वा छोरी काट के गेरी, उड़े खड़े क्यों नहीं करे? जेपी दलाल का कॉलेज आगे खड़े क्यों नहीं कर दे कि इसके भीतर नहीं बड़ना चाहिए कोई बालक? उसने न्यू कह दे, ओढ़ कुर्ते पहर रही थी, न्यू पहर रही थी, न्यू जा थी, उस छोरे तै बोला थी, रे वा छोरी तो न्यू जांदी दिखा राखी है। फिर मैं तो न्यू पूछूं, ये पुलिस वाली, लेडीज पुलिस म्हारे इस हालात ने देख के ना पीछे खड़ी खड़ी दांत पाड़े हैं। रे न्यू पूछूं हूँ, इनकी भी बेटी होए तो रे, हैं? और आस उम्मीद तो ये भी उस दिन उम्मीद करेंगी ने, जब कोई उरा के खड़ा भी ना होगा। गरीब की बेटी, हमने गलती कर दी ना, हम ही भोले थे, हमने दाग दे लेण दे, हमारी की तो माटी हो रही थी, हमने ठाणी ए नहीं थी। और कौन सा पुलिस वाला है, कौन सा भी है, जाके मन्ने कह देगा, मैं अमिता थल की बहू हूँ, म्हारा कोई लेना देना नहीं, कुछ भी नहीं। लेकिन क्यों इतना गलत, क्यों हम इतना सहन क्यों करां, क्यां खातर करां? बेटी पढ़ाओ और बेटी बचाओ, बेटियां के दो हाथां में एक एक डंडा और एक एक पिस्टल, इस तै फालतू किमे भी ना दो और ना पढ़ाओ, बोलर गैट दे ठोके। अरे उस बेटी का किसे के तो दर्द आंदा होगा, मेरे बोलदे ही आंसू आया करें। सच्ची बताऊं जी, मैं उरे तो कत्ती कुछ नहीं खा पी की जा रे बेटा, मैं तो कुछ खांदी नहीं, भीतर मैं नहीं उतरदा। अरे इनके दांत पाटे हैं, इनके शर्म उतर रही है के इनकी? क्या तो इनका बुआ, भाण, बेटी, माँ कुछ भी कोनी के, क्या ते बांझ हैं? ये बांझ है के? अरे ये न्यू सोच लिया फलाणी जगह की हुआ, हमने एक करके फलाणी अटवा दी थी, ढिकड़ी अटवा दी थी, अटवा दी, मैं टिकड़े छे तू तार भीतर बैठ के खांगी और बने बनाए खांगी। जैनते मारोगे, वा मरगी, मैं मर जाऊंगी, के फर्क पड़े है? कुछ फर्क नहीं पड़ना ने। भीतर बैठ के रोट खा लेंगे, के फर्क पड़ जाएगा? काकी ताई म्हारे भी रहा, हमने कदे ए न्यू करण ते न्यारे, हम कदे घर तै बाहर कोन लिकड़े, लेकिन म्हारे भी आग लाग रही थी। म्हारे घर आले ने भी न्यू कही थी, रे इसी जगह तो गोली खा के आ जाएगी तो भी आट कोनी। चुप है, चुप है, चुप है। इब इनकी वीडियो बना के क्या कोन गे रे, दांदरे पाड़न लाग रे, म्हारे हालात उस छोरी पास से रे। अरे धर्म और कर्म भी तो किते होगा, इनका भी पाप भी है, यो सबसे बड़ा पाप। किच्छी क जाके डटेंगे ये? जेपी दलाल, जेपी दलाल, जेपी दलाल, कितनी एक बार और कुहाओगे? जाके उड़े करो, ये गाड्डे खड़े रिया, पुलिस दे बेचारी कितनी दुखी पा रही है। और फूट डालो और राज करो। देखो कितनी सुथरी नीति अपना रखी, ये भी अपनी ही भाण बेटी हैं, ये पुलिस वाले भी अपने ही हैं। आपस में कटो मरो, उड़े बैठ जाओ और बेरान होए रहो, कुछ भी नहीं करना। और आज दे देंगे, आज हम इन्हें रिपोर्ट दे देंगे। सीबीआई जांच कित गई, कित गई सीबीआई जांच? आज क्यों नहीं कर रहे सीबीआई जांच? आज हरियाणा में वा सरकार, सीएम सैनी फलानी जगह दांत पाड़ के चला गया, क्यों? उसका बेटी कोनी, वो धरती पर जिंदा कोनी? भाई इतना ही है, आप उसने न्याय दो। जै किसा धर्म है तो, और किसे के घर ने या वीडियो जास्त हुआ, माँ बाणा का दर्द होना चाहिए।